खास हरियाणा देखण आले सारे दर्शकां नै भाई सोनू बाली की राम राम। टुहाणा हां, और टुहाणा भाई साहब जो थाणा है उसमें कणियां माच्छर बैठण नै भी जगह नहीं छोड़ी है किसानां नै। म्हारे साथ में पहलां भी बहुत बार इनकी वीडियो बणी है, अपणा चैनल पर आई हैं और काफ़ी वायरल भी रही हैं। ये भी पहुंच रहे हैं अपणा जेळी वो लेकर नै। राम राम जी। राम राम जी। तो आज तो गोसा गुसा टांग कै नै। गोसा तो एक किसान का ही तो एक प्रतीक है। गोसा तो किसान जो खेत में काम करण जाया करदा नी, हाँ। गोसा जेळी में टांग के ले जाया करदा अपणा। कुलड़ी होंदी साथ में, गोसा होंदा और होकी हाथ में होंदी और किसान खेत में जाके अपणा काम करे करदा। आज गोसा न्यू ले रहे हैं, यू 6 महीने हो गए सरकार का बार में सुलगा रख्या है। अपणा हरियाणा की संस्कृति है, जिसके गुजरे करे नी जो को, उसका बार में गोसा सुलगे करे। सरकार अपणा नाक ही मर रही है, सरकार का बार में गोसा सुलगा रख्या है और ये भी टुहाणा सुलगा रख्या है। तो एक और जिस तरियां का माहौल आड़ै बणा रख्या नी प्रशासन नै, अंदर रोक रखे हैं, तो उसके ऊपर के कहणा चाहोगे? उसके ऊपर न्यू कहणा चाहवांगे, चाहे तो प्रशासन की आंख खुल जाएगी, नहीं आंख खुल सकेगी, फिर और देख लिए किसान का नज़ारा। किसान तो जड़ ताड़ी ला ले करे नी, आपां एक करके फसल बोवां, वा खराब हो जाए, बोड़ के फेर बोवां, फेर खराब हो जाए, बोड़ के फेर बोवां। किसान तो हारण सीखे नी कदे भी, लड़ाई जीतेगा किसान तो। अपणा डांगर पशु है भाई, वो खराब हो जाए, उस गैल फेर भी आपां दिहाड़े भरे जा, भरे जा, उस गैल दिहाड़े उसनै कामयाब करके छोड़ां, इस आंदोलन नै कामयाब करके छोड़ांगे, अपणा भाईचारा बण्या रहियो, न्यू कहानी यो। और जो आप कहावत कहे करो, वा मूसल की बंदूक आळी। वा कहावत भी है भाई। अब किसान आ, पहलां बड़े बडेरू कहे करदे भाई, किसान इसी चीज है, जेळी की बंदूक बणा दे है, ना जेळी गाड़ के तो धरती का बीच बता दे है, और मूसल की बंदूक बणा दे है, सारा सौदन तणा दे है। तो इब तणाण खातर पहुंच लिए। तणाण खातर भाई देख ले, हाल देख ले, तू खुद पत्रकार है, तन्नै तो सारा बेरा भाई, ना तणे रह्या हो जे। कई दिन हो गए तो प्रशासन तण्या खड़्या ऊपर भाई सारा, 3-4 दिन हो गए उरै टुहाणा का थाणा का हाल देख ले। एक और नहीं, प्रशासन में खुद की चा पाणी फूक रही है और प्रशासन आळे किसानां का तो चा पाणी पी। चा पाणी तो प्याण खातर एक किसान नो है, यो सेवा रूप में पैदा होया, यो किसे का बुरा नहीं चाहता, ना आपां बुरा चाहते किसे का और ना बुरा किसे का करणा चाहिए। किसान तो एक सेवा रूप में इस परमपिता परमात्मा नै पैदा करे है। अन्नदाता फिर किसनै कुहावांगे जब आपां बुरा चाहवांगे किसे का? सब आगै हाथ जोड़ो, सबनै रोटी पाणी जिसा भी अपणा परमात्मा नै दे रख्या उसनै द्यो। आपां बुरा नहीं चाहते प्रशासन किसका, प्रशासन भी अपणे है, मजबूरी है भाई प्रशासन की, इन्नै नौकरी करणी पड़ै, घरां धंधे कोनी रही, जमीन किसे पे इतनी रही नहीं, और जहां तक इन्नै उनका आदेश का पालन करणा पड़ा सरकार। जद मन्नै पुलिस आळ्यां तै पूछ्या नी, ऑफ कैमरा बात करणी पड़ै, वो तो बेचारे, हाँ, पता है, उनकी हिंदी हो जाएगी। ठीक है बात। तो म्हारा भाई, तम समझो इस बात नै कि भाई गलत होण लाग रह्या है। न्यू बोले, "रे भाई, म्हारे हाथ बंध रहे हैं, मैं फिर ये खुला भी है कदे।" न्यू बोले, "पाप का घड़ा तो कदे न कदे तो भरेगा।" ये हाथ खुलेंगे जिस तरह मंगल पांडे के खुले थे। मंगल पांडे के भी तो हाथ खुले थे, वो भी तो बंध रह्या था। जो असलियत उसका आगै आई थी, उसने भी हथियार बगा दिए थे। जनता का लड़ा के लिया था, उसकी देश की आजादी में खड़े हो गया था। कूद गया था, न्यू ही है भाई, कूदेंगे। तो आपनै खोलेंगे। लगता है कि वो टाइम नेड़ै आ लिया? आ लिया, नेड़ै आ लिया, अपणी एकता बणी रहियो और इन गद्दारां तै बचे रहियो और अपणा भाईचारा बणाए राखियो, सारा सौदे तणा के छोड़ांगे, ला के छोड़ांगे। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। प्रचार मंत्री भी पहुंच लिए हैं। हाँ जी, आप क्या कहना चाहोगे? बस कह दिया भी जुणसा है, म्हारे तो ही हम लेकर हटांगे। अच्छा। हमने तो पूछा तो हटणा नहीं, मोदी से मरो या खपो या भारत नै छोड़ो या ना छोड़ो, छोड़ांगे तो है नहीं। हम तो किसान देवता है यू, तीन कूणा में बैठा दिए इसके मिनिस्टर। आज मोदी के लड़ाई है हमारी सीधी। ये तो बिट्टू बाट्टू और तो खड़े हुए हैं। अच्छा। चाहे तो ये बात है, हाँ, बिबली और ये तो खड़े हुए हैं, ये तो आहे कुछ नहीं म्हारा आगै। अच्छा। भाई भजन लाल बैठाया म्हारा सराप नै, वह किसानां में निसंग में गोली का हुक्म दिया था, कांध पाड़ के लेगी थी पुलिस, वह किसान आ जा। भाई चौटाले नै जोर मारे, मनमानी करी, ओ कैद में पड़्या, ओ एक किसान आ। भाई बंसी लाल नै अपणी चलाई, नसबंदी चलाई, लुहारू में किसानां गैल जोरा जुल्मी करी, वह किसान आ। आज कोतरी बोलै उनके मुंडेरे पे और बोलेंगी। और आज के इसके तो है कुछ नहीं, इसका तो कट्टर पट्टर का तो है नहीं कुछ। उनकी लायक देख ले आज के कर रही है, उनने मनमानी करी थे। जो किसान के गैल टकराया, वो चूर चूर हो जाएगा प्यारो। और इस आवाज नै दूर मोदी के नड़ा दे करो, इस मीडिया नै कह दे, वह बिकणा छोड़ दे। जे किसानां की आवाज you video बाहर चलांदा नहीं म्हारी, हमने इतनी तोहमत नहीं आवे थी। वहाँ भी पीसे ले रहे हैं, जिनसे नहीं दिखाते। अब पीसे तो लेके यू बीजो मारी कर रहा है। मारी तो आड़े जागी। पूरी जागी है। एक डॉक्टर ने छूट दे दी, धन लूटा है और देश ने खत्म करण लाग रहा। कड़ै है कोरोना भाई, एक खांसी जुकाम कर सुआ लावा, जहर कर पट कोरोना। बिल्कुल जी, बिल्कुल। कोई कोरोना नहीं है, बेरा नहीं, बेर में को कैबरिया आलिर कैबरिया को जावे। भाई, ताऊ की एक के बात सै, जुणसा किसानां गैल टकरावेगा, सीधी बात है भाई। पहला इतिहास ने ठा के देख लियो, किसानां गैल पंगा जिसती भी लिया है नी, दोनों हाथे लिप्या गया है। तो आगे भी जरूर ध्यान रखें कि भाई अन्नदाता ती तंग करने की गलती ना करें। वीडियो के बारे में अपने विचार नीचे कमेंट बॉक्स में दे दियो, वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। कैमरामैन संदीप डांडा के साथ में मैं सोनू बाली, खास हरियाणा।